ए राजा तनी जाई ना बहरिया टूटत बदन पर पर ए राजा तनी जाई ना बहरिया जाई ना बिहरिया जाई ना बिहरिया। ताई बिहारी दिल चैनल में रउआ लोग इनके स्वागत बा। बोल रहे कौन चैनल है बता दो सन। बिहारी दिल चैनल। और आज हम निकाल बानी सन बिहारी शायरी लेके जौना के सुनला के बाद जान तर खड़ा हो जाई दिमाग दिमाग दिमाग। तावा सुनल जाओ सुना दिया अर्ज किया है अर्ज किया है तो अर्ज किया है। कैमरा उधर है सबको उधर भी ध्यान दिया जाएगा। अखिया के दोस्त बात दर्द दिलवा में काहे होला हो। कबो कबो रुकियो के कहिया लोगी माने हरदम ना। अखिया के दोस्त बात दर्द दिलवा में काहे होला हो। दर्द दिलवा में होला तो अखिया काहे रोएला हो। आगे फरमाई एकदम कुछ तो कनेक्शन भाई दोनों के बीच में कुछ तो कनेक्शन भाई दोनों के बीच में तबे नु लोगवा अखिया से दिलवा में बसेला हो। ओई लो तो ना ना अभी अभी एगो और दे दी यही पर तो नायका शायरी बाटे गो बड़ी खतरनाक शायरी बाटे भाई सुनला के बाद तार खड़ा हो जाए एकदम दिमाग कि बबुआ लिखले कहाँ से बाटे। हमने के बिहारी दिल चैनल ऑफिशियल हटे बार बार बोले ना एक बाद एक के बार बोले का शायरी। तू सांवरे बाड़ू तो का भइल ओए करे जा तू सांवरे बाड़ू तो का भइल ओए करे जा हमरा तो बड़ी ठीक लागेलू। आ माथवा पर हरिहर की बिंदिया गुलबिया सुटवा में तो औरी निक लागेलू। अगला शायरी बा इस शायरी के बात बा और हम निकाल बनी सन कहाँ शूटिंग होता है बाबू बताओ सन साला कुंदीपुर के बौली चावरा में। अगला शायरी बा करिया सूट में अभी शायरी होता है बाबू एक बाद ठोकवा ठोकी के बात करियो जाके अपन माल ठोक के आइए जा भैंस जो पारी तुरतुराइल हो तो जो देख ले अपने में का करे को। शायरी बा करिया सूट में तू गजब ढाहेलू ये करे जाई खाली हमरे पता बा। करिया सूट में गजब ढाहेलू ये करे जाई खाली हमरे पता बा। हमार दिल तहरा दिल पा गइल बाटे एमे हमार कौन खाता बा। और हमने के शूटिंग में हमारे गांव के सभी लड़का बड़ा सन बाबू तनी आवाज़ बंद करिए तनी सा शूटिंग के टाइम बचल बाटे ओकरा बाद फेन अथी हो जाई। अगला शायरी एकदम लास्ट शायरी बाटे जौना शायरी के सुनला के बाद रउआ लोग इनके मन गदगद हो जाए। आज अभी तक ले जे हमनी के चैनल के का नहीं के कहले सब्सक्राइब टिप देव ठेल के ठेलल जाला सर मोबाइल मत पढ़िए लोग इन्हें भाई। हाँ अगला शायरी बाटे हमार नाम तहरा मोहल्ला में प्रचार हो गइल बा। हमार नाम तहरा मोहल्ला में प्रचार हो गइल बा। तहरा गली से गुजर का जाता नहीं साला लेटेस्ट समाचार हो गइल बा। पहले तो हमरो विश्वास ना होत रहल एक बार और से सुना दी क्या शुरू से धकधका के लगी। हमार नाम तहरा मोहल्ला में प्रचार हो गइल बा और तहरा गली से गुजर का जाता नहीं उस साला लेटेस्ट समाचार हो गइल बा। अब पहले तो हमरो विश्वास ना होत रहल बतिया पर कहत रहल लेकिन हमारा बतिया पर विश्वास ना होत रहल। पहले तो हमारा बतिया पर विश्वास ना होत रहल लेकिन काल पता लागल बा कि तारा सहेलियों के हमारे से प्यार हो गइल बा। तो एक बार हमनी के ई बिहारी दिल चैनल के रउआ लोगिन जरूर सब्सक्राइब करी। अगले बार फेन ऐसे टॉप क्लास के शायरी लेके आवल जाई। तो बाबू बोल दसन एक बार कि हमनी के चैनल के लाइट करो माने उहे लाइट हम फाइट तो ठीक बा बाय एक बार बोल दसन बाय।